बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद कयां तव्हां खैर सां हूंदव। ऐं अॼु जेको असांजो टेंसन उहो अॼु असांजो टेंसन फ्यूचर टेंस। ठीकु आहे। अॼु असां इहो ज़मानो पढ़ंदासीं ऐं हिन ज़माने खे माण्हू घणा वरी माना त सिंपल फ्यूचर बि चवंदा आहिनि, सिंपल फ्यूचर टेंस। ठीकु आहे। जेकी ॻाल्हि साॻी आहे फ्यूचर टेंस चयोसि या सिंपल फ्यूचर टेंस चयोसि। ऐं हिन जो सिंधीअ में जेको नालो हूंदो आहे ज़माना मुस्तक़बिल। मुस्तक़बिल जी जेकी माना हूंदी आहे ईंदड़ वक़्तु। ठीकु आहे। हाणे जीअं चवंदा आहियूं असां पंहिंजे ॿारनि खे चवंदा आहियूं त पंहिंजो मुस्तक़बिल सुधारियो, माना पंहिंजो ईंदड़ वक़्तु सुधारियो। ठीकु आहे। हाणे अचो त हिन जी असां ॾिसूं था डेफिनेशन में ॾिसूं था त छा थो चए हिन ज़माने जी डेफिनेशन छा थींदी। This tense shows that subject will do work in future time, in coming time। ठीक है। कमिंग टाइम या फ्यूचर टाइम ॻाल्हि साॻी आहे। कमिंग माना ईंदड़, फ्यूचर बि माना ईंदड़। ठीकु आहे। इहा हिन ज़माने जी डेफिनेशन हुई। डेफिनेशन चए थो ही टेंस ॾेखारे थो त सब्जेक्ट विल डू सम वर्क। सब्जेक्ट जेको आहे उहो कमु कंदो आहे। ठीकु आहे। कमु कंदो आहे ऐं उहो कॾहिं कमु कंदो आहे, ईंदड़ वक़्त में। कंहिं बि ईंदड़ वक़्त में माना त सब्जेक्ट कमु करे को बि त असां उनखे फ्यूचर टेंस चवंदा आहियूं या सिंपल फ्यूचर टेंस चवंदा आहियूं। हिन जा जेके मददगार फेल हूंदा आहिनि उहे हूंदा आहिनि ॿ। हिकिड़ो हूंदो आहे शल ऐं ॿियो हूंदो आहे विल। इहे ॿ हूंदा आहिनि। ठीकु आहे। शल जेको असां लॻाईंदा आहियूं आहे सां ऐं हुई सां, ऐं विल जेको लॻंदो आहे ही, शी, इट, दे, नाउन। तव्हां ईअं चई था सघो त माना आई हुई सां सिर्फ़ु शल लॻाईंदासीं ऐं बाक़ी ॿिया जेके बि सब्जेक्ट आहिनि उन्हनि सभिनि सां विल लॻाईंदासीं। ठीकु आहे। हाणे अचो त हिन स्ट्रक्चर था पढ़ूं। स्ट्रक्चर माना जुमिले जी बनावट। त जुमिलो असां हिन जो कॾहिं बि ठाहींदासीं त उहो कीअं ठाहींदासीं। सभ खां पहिरियों जेको आहे असां रखंदा आहियूं सब्जेक्ट रखियोसीं। उन खां पोइ असां हेल्पिंग वर्ब रखंदासीं। जहिड़ो सब्जेक्ट हूंदो ओड़ो हेल्पिंग वर्ब। अगरि शल आहे त असां वी रखंदासीं, अगरि विल आहे त हिन मां को बि रखंदासीं। उन खां पोइ वर्ब जी पहिरीं सूरत हिन ज़माने में रखंदासीं ऐं आख़िर में जेको असां ऑब्जेक्ट रखी छॾींदासीं। ठीकु आहे। हिन में इहो फॉर्मूलो आहे। हाणे अचो त असां जुमिला ठाहे ॾिसूं ऐं जुमिलनि जी माना कढी ॾिसूं। मिसाल सब्जेक्ट असां दे। हाणे दे सां असांखे ख़बर पइजी त विल असांखे लॻाइणो आहे, शल न आहे लॻाइणो। दे विल ब्रेक विंडोज़। ठीकु आहे। दे विल ब्रेक विंडोज़। उहे दरियूं भञंदा। ठीकु आहे। या टोड़ींदा। उहे दरियूं टोड़ींदा। मिसाल वरी असां ॿियो जुमिलो था खणूं शल सां। आई शल कंपोज़ पोएट्री। ठीकु आहे। मां शाइरी लिखंदुसि। माना ही ईंदड़ वक़्त जी ॻाल्हि थो करे। सब्जेक्ट जेको मां आहे उहो ईंदड़ वक़्त में का हाली शाइरी लिखंदो। ठीकु आहे। ऐं जॾहिं असां हिन ई ज़माने में अगरि नेगेटिव सेंटेंस ठाहिणु चाहियूं था त असां सिंपली छा कंदा आहियूं, शल ऐं विल जे विच, शल ऐं विल खां पोइ जेको आहे असां सिर्फ़ु नाट रखी छॾींदा आहियूं, इन जो वाधारो ॾेई छॾींदासीं। हाणे एग्ज़ाम्पल मिसाल जी ॻाल्हि खणूं था, यू विल। हाणे असां नाट रखी छॾींदासीं। यू विल नॉट ईट बनाना।
ये थी वियो असांजो नाकारी। तूं केलो न खाईंदे, हीअ माना निकिरी वई। ऐं उन खां पोइ जेकॾहिं असां सवाली ठाहिण था चाहियूं त असां शल ऐं विल खे अॻियां रखी छॾींदासीं। मिसाल जीअं शल वी फाइट हेयर, हिन असां क्वेश्चन मार्क ॾींदासीं लाज़मी। छा असां विढ़ंदासीं? हाणे हिते ई सुवाल पैदो करे, छा असां विढ़ंदासीं? ऐं अगरि असांजे उन ई नमूने सां जेकॾहिं जुमिलो ठाहिणो हुजे वॉइस सां वर्ड्स सां इन्हनि सां, त असां सिंपल छा कंदासीं, पहिरियों उहो रखंदासीं। स्पेशल इंट्रागेटिव असां पोइ ज़माने में पढ़ी आया आहियूं। ठीकु आहे। त शल वे विल ही कम हेयर। ठीकु आहे। हीअ हिते छो ईंदो? हीअ असांजो थी वियो सवाल ई डबल स्पेशल इंट्रागेटिव, हिन चवंदा आहियूं डबल इंट्रागेटिव या स्पेशल इंट्रागेटिव। हाणे ही हो सिंपल टेंस, माना त फ्यूचर टेंस ऐं सिंपल फ्यूचर टेंस, जंहिंमें असां बयानी बि जुमिला ठाहियासीं ऐं नाकारी बि ठाहियासीं ऐं सवाली बि ठाहियासीं, डबल इंट्रागेटिव बि ठाहियासीं ऐं असां फार्मूलो बि पढ़ियोसीं ऐं हेल्पिंग वर्ब बि पढ़ियासीं। सभु कुझु हिन में पढ़ियोसीं ऐं उमेदु कयूं तव्हांखे क्लियर ई टेंस थी वियो हूंदो। वधीक पंहिंजे लफ़्ज़नि में जुमिला ठाहींदो, पंहिंजा जुमिला ठाहींदो त तव्हांखे अञा वधीक यादि वेही वेंदो। थैंक यू, महिरबानी।